भौजी, ए भौजी। अरे विशाल जी रहुआ बाकी रूता घर पर नहीं खन उता चेन्नई गइल बाड़न। जाना तानी तबियत हम आइल बानी। भौजी घुमा फिरा के बात करे के हमरा आदत नहीं खे, यही से हम सीधे पॉइंट पर आवत तानी। जौना दिन से हम तहरा के दिखले बानी वो दिन से लेके आज तक ले एक को रात एक को दिन चैन से ना सुतनी है। उठत जागत बस एक को सपना देखा तानी कि हम तोहरा साथ तोहरा गोर गोर बाह में सिर्फ एक रात, खाली एक रात गुजारे के मौका हमरा के मिल जाए। विशाल जी का बकवास करता नहीं रहुआ, हमरा साथे ऐसन बात करे के और हिम्मत कैसी भइल? नहीं भौजी, ई काम हम मुफ्त में देखे करल चाहत, ई खातिर हम कीमत देवे तैयार बानी। राउर दिमाग तो ठीक बा, पगला गइल बानी का? आपन दोस्त के जनानी साथे ऐसन बात करने में लाज नहीं खे आवता? लाज तो बहुते आइल, यही से 6 महीना दिन रात मेहनत करके हम 1 लाख रुपया जमा कैली है। ये 1 लाख रुपया लेके तू हमारा सपना पूरा कर दे प्लीज। विशाल जी राउर दिमाग में इतनी गंदगी हुई ई हम कबू सोचबो ना कहनी हा। और रहुआ का बुझाता कि 1 लाख रुपया खातिर हम 1 लाख रुपया कम बा, इला 2 लाख रुपया। 2 लाख रुपया भौजी, 2 लाख रुपया बहुत होला। हम एक बार किताब में पढ़ले रहनी है कि एक बेर में इतना पैसा मिले खातिर ऐसा कोनो काम करे में कोनो खराबी देखे। ये हरा हरा नोट, ये 2 लाख के बंडल भौजी, ये बहुत रुपया बा। ऐसे तू बहुत सारा अपन सपना पूरा कर सकेलू। तू नया साड़ी, नया जेवर, वॉशिंग मशीन, मोबाइल, बहुत सारा चीज खरीद सकेलू। ये करारा करारा नोट लेके तू हमार बेकरारी दूर कर सकेलू। प्लीज ले ली ना, छू के देखी, एकदम असली नोट बा। ले ली भौजी, ले ली। हम ज्यादातर यहाँ बहुत समझदार बानी, हमार सपना पूरा करबू ना। भोरे भोरे केकरा के फोन करा तानी जी? माई स्वीट हार्ट, माई डॉली वॉली, माई वाइफ। हेलो स्वीट हार्ट, हम बोल रहा बानी। हाँ बोली, कैसन बानी रहुआ? अरे डार्लिंग, इतना घबराइल काहे बाड़ू? ना ऐसन कोनो बात नहीं खा। रहुआ कब आई बा? अरे हम बिजनेस टूर पर आइल बानी, 2-3 दिन लग जाई। सुना, हम विशाल साथे कंपनी के 2 लाख रुपया भेजवानी। हाँ संभार के रखिया। हाँ बॉस के वापस करे के पड़ी का? वो पैसा राउर कंपनी के रहे? था तू का समझ लो हमार बा। ओके बाय। पकड़ा गई नहीं। ओह माय गॉड। अरे हरामजादा के भोरे भोरे फोन करे की क्या जरूरत है? ऐसन एक कमीना दोस्त 100 कमीना दुश्मन से ज्यादा खतरनाक होखेला। हमार कहानी भी कुछ ऐसने कमीना दोस्त लोगन के हा, जे में पहला नंबर पर हवन पी के ले माने कि पद्म कुमार ले अपन बेईमानी के बदौलत इस शहर में 3 मकान बनौलन। एगो में रहते बाड़न और ये 2 किराए पर उठौले बाड़न। घर में सुंदर पत्नी बाड़ी, बाकी इनकर गंदा नजर हमेशा दूसरे के औरत पर रहे। रसोई घर में आवा तानी। ए जान के सुनो जी। बढ़िया से देखा था।
गजब भौजाई अजब देवर के गजब भौजाई अजब देवर के गजब भौजाई अजब देवर के गजब भौजाई। दोसर बारन कुछ भी सी जे चलावेलन किराना के दुकान, बाकी इनकर नजर हर आवे जावे वाली औरत पर रहेला। इनकर कारनामा इतना गंदा कि रउआ सोचहू न सकेली। भाई साहब तनी कोहिनूर के 4 पैकेट दी। भौजी राउर पति नहीं लन ऐसा चीज लेवे खातिर तो उहे ना आवे ना वो तो शहर से बाहर गइल बारन, एहे से हमरा आवे के पड़त। तनी जल्दी हाँ, करी नहीं ना भौजी। भतार घर के बाहर और 4-4 को पैकेट घरवा के अंदर, मामला कुछ गड़बड़ बा। सुनी भौजी, हाँ राउर 5 रुपया गिर गई बा बाइक से, उठा ली। थैंक यू भाई साहब। वाह मान गई नी गुरु। ए बबुआ एने आवा, तोरा पटना आइला 2 दिन भइल बा। ये ट्रिक तो सीख ला, बहुत काम के ट्रिक बा भाई। सिनेमा हॉल में जूली जैसन फिल्म देखे जाके जरूरत न पड़ी, 5 रुपए में साक्षात दर्शन। अच्छा छोड़ा, कबड्डी खेल की ना? ना गुरुजी, अब ले तो मैदान ना देखनी है। अरे बबुआ तू फिकर ना करा, हमारा साथ रहबा तो तू खेल के बड़का खिलाड़ी बन जाइबा। चला अब अपन काम पर लग जा। हाँ। चला हटा। बहुत मोटा गईला है बबुआ, देखे तनी अंदर कराला, तनी कमे खाइल करा, लहकत बा पिछवाड़ा। अरे भाऊजी राउर 5 रुपए के सिक्का गिर गइल बा। अरे जुग जुग जिया हमारे बेटा। ये क्या करत बाड़े? का भाई गुरुजी तमाशा देखत रहनी है, लोगो मार का है बानी। बासु घोष चालू इतना कि उड़ा दी है सबके होश। जोरू के कमाई पर करो तरन गुजारा और काम करे वाली नौकरानी को दे तरन इशारा। ये रहुए देख ली। बेरोजगार पति अपन पत्नी के ताना से उबिया के पत्नी के जरा के काट के मार दिलस। पत्नी के शक और बेरोजगारी से परेशान पति अपन पत्नी के जान से मार दिलस का। बाप रे बाप, ये सब का हो बता। बुझाता दुनिया के सब बेरोजगार पति अपन पत्नी के मारे के प्लान बना ले सन। बासु दुनिया के छोड़ी और ये बताई रउआ के हमरा से शिकायत बा? नाना डार्लिंग कैसन बात करा तड़ू? का हम रउआ पर कब्बो सब कहीं हो, नौकरी ना ढूंढे का ताना देनी हो? नाना डार्लिंग कबो ना। ता फिर अखबार में ऐसा खबर काहे पढ़ता नहीं? अखबार में तो और ही अच्छा खबर छपेला, वो पढ़ल करी। सॉरी डार्लिंग, वो बात यह कि हम होता बेरोजगार बानी, ऐसे ऐसा ने खबर परी हमार नजर पड़ जाला। बाकी तोहर क्रिया आगे ऐसा खबर कबो ना पड़ा। हाँ ठीक बा। अच्छा हम ऑफिस जाता नहीं, अगर पैसा की जरूरत पड़ी तो बाहर वहाँ ड्रेसिंग टेबल पर ही रखल बा। थैंक यू डार्लिंग। बाय बाय। चल गई। ऐसा ही एकरा डरावत रहा बासु, लाइफ बनल रही एकदम धासु। हाय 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 हमार जान। आओ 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 आओ। इसकी बाड़ी बंद कर देता नहीं। चला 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 जल्दी जल्दी। का करता नहीं बासु? तनी संभार के, हम बहुत ही नाजुक बानी। अरे तारा संभार के ना बिछोना परी डार के प्यार करा। अच्छा जी हम चलता नहीं। अरे इतना जल्दी का है? घर के सब काम रघुए कर ले बा। डार्लिंग का ऐसा हो सकेला कि दोनों काम तू ही करला? ना ना हो सकेला। जितना पैसा मिलेला उतना में एक ही काम कर सके तानी, चाहे तथा हार घर के काम
आ जाए तुम बिस्तर के। तो तू एक काम करा, तू हमारे बिस्तर के काम करा, घर के काम हम ही कर ले। ओके स्वीटहार्ट, बाय। बाय। अरे फ्लोरिया के बच्ची घर के सब काम हमरे से करावेली। अरे बारन चौथा नंबर गौरव शाह जे कुंवारा बारन और एसटीडी बूथ चलावेलन। ई लड़की लोग के कुछ ज्यादा ही ख्याल रखेलन, दूसर के सेक्सी बात सुने खातिर नया नया तरीका खोज लेलन और लड़की के पटावे खातिर हमेशा कोशिश में लागल रहेलन। भेड़ा घाट के पत्थर पर जब तू हमरा के सुतावेला तो हमार पीठ में दर्द हो जाला। अगला बेर हमने पत्थर वाला भेड़ा घाट पे ना जाई। तू ओहिजा हमरा के ऐसे प्यार करे लगा हा कि हमार पीठ में दर्द हो जाला। अगला बेर हम लॉज में जाई, ओहिजा गद्दा पर तोहरा के प्यार करब। कितना मजा आइल रहे ना जब पिछला बेर गद्दा पर प्यार कर ले रही। गद्दा कितना मजेदार रहे ना। हाँ बहुत मजा आइल रहे। वैसे ने मजा हम तोहरा फेरू देव डार्लिंग, बस हमरा बेंगलोर से वापस आवेदा। ठीक बा, ओके बाय। ठीक बा। कितना पैसा? 107 रुपया। अबे हमरा पास 100 रुपया बा। 7 रुपया हम कल आके दे देब तोहरा के। चलतई खाली 7 रुपया के बाद बा, काल दे दिया। ठीक बा, थैंक यू। बाय। थैंक यू के का बात बा। बात बा गुरु, दोस्त लोग के रोमांटिक बात सुनने के आइडिया तो हर कमाल के बा। अरे आइटम देखला और ये 7 रुपया छोड़ देला। अरे 7 रुपया छोड़नी हा कि वो हमरा साथ ना छोड़े। दिखला आज मुस्की मार के थैंक यू बोल के गईली। कहा जाने कल है आई लव यू बोल देबे। ओकर बॉयफ्रेंड बा बेंगलोर में और ये अकेले यहाँ पे यार शिकार हो सकेला यार। कितना भाई? 50 रुपया 25 पैसा। 50 रुपया बा, 25 पैसा बाद में दे दे, चली ना। का है बाप के दुकान समझ लेला जे 25 पैसा ना हा। चला जा छुटा लेके आवा। अरे लावता नहीं जा ना जल्दी जा। कहाँ से कमाल कर देला यार गौरव, ओकर 7 रुपया छोड़ देला और ये एकर 25 पैसा ना। और ये बारन आखिरी दोस्त आकाश जे ऊ सब कमीना लोग जैसा ना हवन। ई फोटो में जो लड़की बाड़ी वो उनकर पहली पत्नी रहे दीपल, जे अब ई दुनिया से चल गईली और ये आकाश के मजबूर होके दूसर ब्याह करे के पड़ल। इनकर नाम बा शीतल। आई अब हम सब देखी ई 5 दोस्तन के कारनामा। सुनी जी, तनी ब्लाउज के डोर बांधी ना, हमरा सर नहीं बंधात। आकाश ओ हाँ, घूम। शीतल हम जा रहल बानी। ओहो, नाश्ता तो करे जाही। हम ऑफिस कैंटीन में कर लेब। आकाश हमरा कुछ शॉपिंग करे खातिर जाए के बा। तो अकेले ही चल जाओ, हमारे पास टाइम नहीं है। और ये चाबी कोनो दोस्त क्या रख दिया। बाय। हाय बासु। अरे आकाश इतना भोरे भोरे कहाँ जाता रे यार? कुछ ना यार, ऑफिस में काम जा रही है, बस जल्दी जाता नहीं। अच्छा तो सांझ के कितना बजे लाई बा? जल्दी आई बात तनी पियल जाई ना यार, आज तो ना, तेने को बैठल जाई, ऑफिस में बहुत काम बा। अच्छा हम चलते नहीं, तू दौड़ लगावा। ओके बाय बाय। ई ऑफिस में और ई हीरोइन घर पर, ओहो अकेले। हाय भौजी। अरे बासु, कैसन बानी? अंदर आई।
आकाश घरे बका ना वो तो अबे अबे ऑफिस चल गई ने आज साहब करी है देरी से। ओकरा से एगो जरूरी काम रहे, चला बाद में देख ले। भौजी बुरा जन माना था, एगो बात कही। हाँ बोला ना, इनमें खराब मानने वाला कौन बात बा? भौजी ऐसन साड़ी हमार जनानियों के पास बा, बाकी जब वो ऐसन साड़ी पहना तरी तब बुझाता कि कौवा रुमाल से झपा गए, और रवा जब पहना तनी ता एकदम माल हमार मतलब बाके कम माल कौनो राजमहल के मलकाइन लगाता नहीं रहुआ। कसम से भौजी, तो हर जैसन खूबसूरत औरत हम अपन जिंदगी में कबो ना देखनी। जाई जी, रउआ तो जब सब हमार झूठा तारीफ करेले। झूठा तारीफ ना भौजी, साच बा, एकदम साच बा। अगर रउआ के 5% खूबसूरती हमार मेहरारू में रहती ता हम ओकरो तारीफ खूब जम के करत, प्यार करत के 2-3 साल तक ले घर के बाहर ना निकले देता। समूचा कॉलोनी हमार तारीफ करेली, खाली आकाश न करेलन। पता ना काहे हम उनकरा पसंद नहीं की। ऐसे भौजी कहे के तो न चाहिए, बाकी एगो पुराना कहावत बा, ऊ बानर का जाने चिकन बर्गर के स्वाद, और यू आकाश के ता इहो ना मालूम बा कि खूबसूरती का चीज होला। ये ऊपर वाला के भी कमाल बा भौजी, के डायबिटीज के मरीज के रसगुल्ला भरल डब्बा दे देला। हमार मतलब बा कि इतना बढ़िया वाइफ दे देलस। चली साहब आ गए राउर शांति नगर कॉलोनी। एक मिनट रुक तनी, पहले हमरा जांचे दे कि यह शांति नगर होखे कि ना। हमरा मालूम बा कि रिक्शा वाला बहुत चालू होलन, रिक्शा से ज्यादा आदमी के घुमावेलन। घर में आ जाएगा, ठीक है? एने आप एक एकरा बदले रहे तू। ना ना भाई साहब, हमार मतलब ये रहे कि अरे भाई गल बार में पहले ये बताओ, एक एकरा बदले रहे तू। ना ना देखिए, नाराज मत होई, सुने भाई साहब, सर हम ये पता। अरे पता गल तेल लेवे, पहले ये बताओ एक एकरा बदले रहे तू। अरे रवुए के ही बोल रही है, गलती हो गई, माफ कर दी। पता बता दी। अरे ससुर, पटना में आके ते रंगदारी से पता पूछबे, हैं? चल निकल जाओ पतली गली से, चल निकल। रंगदारी से पता पूछे, जब पता पूछे पर तबड़ाक मिले लगा, अब तनी संभार के पूछे के पड़ी। इना भाई साहब भाई साहब हम भाई साहब को करनी है, हम ए ना कहनी है। का बात बा? ना ना हमरा ही पूछे के रहे कि शांति नगर कॉलोनी कहाँ बा। भाई साहब ये चुटकुला ना, हम तो पूछनी है कि शांति नगर कहाँ बा। शांति नगर में ही शांति नगर के पता पूछे ताड़ा। ये शांति नगर कैसे हो सकेला यार, यहाँ तो बड़ा शांति बा। चल भाई कंफर्म हो गई है, शांति नगर कॉलोनी बा। तो फूटे जैसे का बात करत आनी साहब? पैसा? अबे कैसन पैसा? अबे तोरा 50 रुपए के नोट देनी है, जब तू हमरा बतैली कि शांति नगर कॉलोनी है। साहब काहे झूठ बोल रहा बानी? कहिया पैसा दे? हम झूठ बोलता नहीं का, अपन पॉकेट चेक कर, जे ओकरा में 50 के नोट निकल जाए तो हमारा। अरे साहब भोरे से सांझ तकले रिक्शा चलावत आनी ता पॉकेट में 50 के नोट पर आवे करी ना। वह 50 में से अपन पैसा काट, बाकी पैसा हमरा वापस कर। का बात करत आनी साहब? का बुझात नहीं क्या हमार बात? अबे पुलिस के बुलाए ना तो सब बुझा जाई। ठीक बा साहब, जा तानी, रउआ के याद रखब। बाकी रियो सुनली साहब, रउआ हमरा के भी याद रखबा। जा हमरा याद रखिया। लोग बेकारे में कहलन कि शहर के रिक्शा वाला बड़ा सयाना होवेला, बाकी हम तो उनको बाप निकलनी। अबे सलमान भाई के फोन। हमार मोबाइल कहाँ गई? हमार मोबाइल बुझाता रिक्शा में छूट गई। तू तो गई। हेलो, ए रिक्शा वाला, हमार मोबाइल तहार रिक्शा में छूट गई बा। अब तू जहाँ भी बाड़े अपन रिक्शा के घुमा के आपस हो जा, आ जा जहाँ तू हमरा छोड़ले रहले। बौड़ा रहा बानी का? ई है मोबाइल खातिर तो हम अपन 50 रुपया छोड़ देनी। देखिए भाई साहब, हमार मोबाइल वापस कर दे, हम लोगों को 50 के बदला 100 रुपया दे दे यार। देखा, अबे हम आता ना सकीला, आखिर फ्री में एगो एडवाइस देता का एगो नया मोबाइल खरीद ला। देखिए भाई साहब, हेलो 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 हेलो, काट दे बस यार। हमार बाइक कहाँ गई? हमार बाइक कहाँ गई? इधर रख ले रे। ए भाई साहब, हमार बाइक ले लो, सीधा रख ले यार। का बैग ओइजा रखल रहे? हाँ। ताई समझला गए मतलब भाई साहब, ई अशांति नगर कॉलोनी बा। हाँ? यहाँ सब चीज गायब हो जाला। शांति नगर? शांति नगर कॉलोनी ना बा ना, ये अशांति नगर कॉलोनी बा। ताई एड्रेस बताई तो नहीं। 502
यार हमरा नहीं के मालूम, चला 2 रुपया दा। ला 2 रुपया मांग लिया, छुट्टा दा। हमारे पास छुट्टा नहीं थे भाई साहब, कहूँ से करा के लिया ना यार। अरे तोरा ला दुकान छोड़ के बाहर जाए, एक काम कराता नहीं, पैसा के बदले तोरा कुछ और ही देता नहीं। देखा यार, कोनो ऐसा नहीं चीज दिया जो हमारे काम आ सके। रुका, ये देखला, ये का है? अरे ये छोट छोट छाता बा, जे बड़का बड़का तूफान से बचाई। जा ऐस करा, जा जा। शहर बहुत मांगा आम तो मिलेला भान, चला छाता तो मिल गई, तूफान के खोजल जा।